यूपी प्रवास बर निकले सीएम भूपेश बघेल दिल्ली पहुंच के कांग्रेस राष्ट्रीय मुख्यालय म करिस प्रेस कॉन्फ्रेंस। सीएम भूपेश ह कहिस, विरोधी मन ल रौंद देना चाहत हे भाजपा, यूपी सरकार ल कर देना चाही बर्खास्त। कवर्धा कांड ल लेके रमन सिंह सरकार ल घेरत कहिस के प्रदेश के कांग्रेस सरकार अभी 50-50 म लगे हे। प्रदेश के कानून व्यवस्था के हालत दिन ब दिन होवत जात हे दयनीय। भाजपा भूपेश सरकार ऊपर कोरोना काल म 1500 करोड़ ले जादा के चावल घोटाला के लगाइस आरोप। भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह एकर उच्च स्तरीय जांच के मांग करत 7 अउ 8 अक्टूबर के प्रदेश भर के राशन दुकान म प्रदर्शन के कहिस बात। छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी गोधन न्याय योजना ल मिशन मोड म संचालित करे बर सीएम भूपेश बघेल दिस निर्देश। गोधन न्याय मिशन के करे जाही गठन। कृषि मंत्री रविंद्र चौबे होही मिशन के अध्यक्ष अउ सीएम के सलाहकार प्रदीप शर्मा ल बनाए जाही उपाध्यक्ष। कुछ देर के बरसा म दिखिस आकाशीय बिजली के कहर। बिलासपुर सीपत क्षेत्र के मचखंडा स्कूल म बिजली गिरे ले एक छात्र के होइस मौत। चपेट म आए ले गंभीर रूप ले झुलसिस 10 मासूम। गरियाबंद म 30 लइका परिन बीमार, लइका मन के शरीर अउ मुंह के भीतर निकल आइस दाना। जलन के संग ही लइका मन म बुखार के भी लक्षण। परिजन कहिन, सरकारी आयरन सिरप पिए के बाद होइस ए बीमारी। 3 दिन के बाद भी स्वास्थ्य विभाग के कोई कार्रवाई नइ होए म ग्रामीण हे आक्रोशित। कवर्धा के घटना म विधायक देखाइस सख्त तेवर। घटना के दोषी हर व्यक्ति के खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई के दिहिस निर्देश। मोहम्मद अकबर ह समाज के जम्मो वर्ग ले शांति अउ सौहार्द बनाए के करिस अपील। अंबिकापुर के बदहाल सड़क के स्थिति अउ उड़ात गर्दो गुबार ल लेके भाजपा अउ भाजपा युवा मोर्चा कति ले करे गइस निगम कार्यालय के घेराव। कार्यकर्ता मन ल हटाए के बेरा पुलिस के संग होइस झड़प। अउ अक्टूबर महीना आए ले ठंड के दस्तक के संग होए लगे हे बरसात के बिदाई, लेकिन फिर भी दिखत हे पानी गिरे के आसार। अवइया 24 घंटा म गरज चमक के संग बरसा होए के जताए गए हे संभावना। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।